শ্রীকৃষ্ণ চৈতন্য প্রভু জীবে দয়া করি, সপার্ষদস্য ধাম সহয়াবতরি। হরে কৃষ্ণ, ধন্যবাদ, প্রণাম। আমরা শ্রী কৃষ্ণদাস কবিরাজ গোস্বামী কৃত শ্রী চৈতন্য চরিতামৃতের আদি লীলায় আছি। দ্বাদশ পরিচ্ছেদ চলছে। আজকে আমরা শ্লোক সংখ্যা 35 থেকে এগোবো। চৈতন্য চরিতামৃত আদি 12.35 onwards। ঈশ্বরেরও দৈন্য করি করি আছে ভিক্ষা, ঈশ্বরেরও দৈন্য করি করিয়াছে ভিক্ষা, অতএব দণ্ড করি করাইব শিক্ষা। অতএব দণ্ড করি कराइब शिक्षा। तो महाप्रभु अभी अभी भी कंटिन्यू कर रहे हैं। किस महाप्रभु क्या बोल रहे हैं? वो चिट्ठी हाथ में महाप्रभु का, समझ रहे हैं, जो कमलाकांत लिखा। কিন্তু সে ভগবানের অবতারকে দারিদ্রগ্রস্ত ভিক্ষুকে পরিণত করেছে, है ना। भगवान के अवतार कभी भगवान कभी लोन वोन लेगा क्या किसी से? तो ऐसे करके महाप्रभु बोल रहे हैं। তাই আমি তাকে দণ্ড দিয়ে তার ভুল সংশোধন করব। बोल रहे ना कि 300 रुपीज लोन हो गया और वो पैसा मैं वापस दूंगा, ऐसे करके कमलाकांत तो लिखा है। तो महाप्रभु को ये अच्छा नहीं लगा कि भगवान कैसे लोन लेगा, उनका पैसा वापस देगा भगवान का, ऐसे बोल रहे हैं। हाँ बोलें तो। হরে কৃষ্ণ, হরি বল, ধন্যবাদ, প্রণাম। প্রভু যে ভগবান লোন, বিষ্ণু তো লোন নিয়েছিল 1,14,00,000 রামচন্দ্র মুদ্রা, যেটা এখনো তার ইন্টারেস্ট প্রদান হচ্ছে না। তিরুপতি ধামে, তিরুপতি যে তিরুপতিতে যারা দান করা হয়, সেই টাকাটা ভগবান শ্রীকৃষ্ণের ভগবান বিষ্ণুর 1,14,00,000 রামচন্দ্র মুদ্রার ইন্টারেস্ট জমা করা হয়, সারা কলিযুগে জমা হবে। হরে কৃষ্ণ বাবু, এই হচ্ছে তিরুপতির ইয়ে সিস্টেম। হরে কৃষ্ণ। বিবাহের জন্য নিয়েছে পদ্মাবতীর সঙ্গে বিষ্ণুর বিয়ে হয়েছিল পরবর্তীকালে। মানে পদ্মাবতী হচ্ছে উনি লক্ষ্মীর স্বরূপ, আবেশ অবতার। উনি পদ্মাবতীর সঙ্গে বিয়ে হয়েছিল। তার জন্য যে রাজা পল্লব, যে চোল রাজা প্রতি ইয়ে ছিল, কন্ডিশন দিয়েছিল যে বিয়েতে যা খরচা হবে তোমায় খরচা করতে হবে। বিষ্ণু বলে আমাদের কাছে কিছু নেই। তখন কুবেরের কাছ থেকে উনি 1,14,00,000 রাম স্বর্ণ মুদ্রা লোন নিয়েছিল এগ্রিমেন্ট করে। সেই এগ্রিমেন্ট অনুযায়ী সারা কলিযুগে তিরুপতিকে সারা কলিযুগে ইন্টারেস্ট পেমেন্ট করতে হবে। হরে কৃষ্ণ বাবু, হরি বল, রাধে রাধে। तो यहाँ महाप्रभु गोस्वामी बोल रहे हैं कि ताई आमी ताके दंड दिए, ताके माने किसको? कमलाकांत को दंड दिए। नहीं तो अद्वैत आचार्य को दंड देंगे, उनके लिए बोल रहे हैं। उनके लिए नहीं, कमलाकांत को दंड दिए। अच्छा देखते हैं, आगे देख लेते हैं। नहीं कमलाकांत को दंड देंगे, अद्वैताचार्य को क्यों दंड? তাৎপর্য, কোন মানুষকে ভগবানের অবতার বা নারায়ণের অবতার বলে বর্ণনা করে আবার একই সময় তাকে যদি অভাবে পীড়িত ও দারিদ্রগ্রস্ত বলে স্থাপন করা হয়, তাহলে তা পরস্পর বিরোধী এবং সেটি হচ্ছে সবচাইতে বড় অপরাধ। अब बोल रहे भगवान भी है और फिर बोल रहे कि पैसा भी नहीं है, 300 টাকা। বৈদিক সংস্কৃতি ধ্বংস করার জন্য প্রচার কার্যে যুক্ত মায়াবাদীরা প্রচার করে যে সকলেই ভগবান এবং দারিদ্রগ্রস্ত মানুষদের তারা দরিদ্র নারায়ণ বলে বর্ণনা করে। কাল भी आया था ये पसंद। শ্রী চৈতন্য মহাপ্রভু কখনো এই ধরনের ভ্রান্ত অর্থহীন ধারণা বরদাস্ত করেননি। তিনি কঠোর ভাষায় বলেছেন, মায়াবাদীর ভাষ্য শুনিলে হয় সর্বনাশ। এই ধরনের মূর্খদের দণ্ডদান করে শিক্ষা দিতে হয়। পরমেশ্বর ভগবান অথবা তার অবতারদের দারিদ্রগ্রস্ত বলে বর্ণনা করা সম্পূর্ণ অসঙ্গত। তবে শাস্ত্রে উল্লেখ আছে যে ভগবানের অবতার বামনদেব বলি মহারাজের কাছ থেকে ত্রিপাদ ভূমি ভিক্ষা করেছিলেন। কিন্তু সকলেই জানে যে বামনদেব দারিদ্রগ্রস্ত ছিলেন না। বলি মহারাজের কাছ থেকে তার এই ভিক্ষা লীলা তাকে করুণা করাই একটি উপায় মাত্র। বলি মহারাজ যখন সেই ভূমি তাকে দান করেন, তখন তিনি 2টি পদক্ষেপের দ্বারা ত্রিভুবন অধিকার করে তার সর্বশক্তিমত্তা প্রদর্শন করেছিলেন। তথাকথিত দরিদ্র নারায়ণদের কখনোই ভগবানের অবতার বলে মনে করা উচিত নয়, কেননা ভগবানের প্রকৃত অবতার অবতারের ঐশ্বর্য তারা কখনোই প্রদর্শন করতে পারে না।
तो ये दरिद्र नारायण समिति क्या करता है, बोले ये सब देखो गरीब आदमी है, सब दरिद्र नारायण है, तो इन लोग को अगर आप पैसा देंगे तो भगवान को पैसा देना जैसा है, तो दरिद्र नारायण कैसे दरिद्र हो सकता है? लक्ष्मीपति कभी दरिद्र हो सकता है? अगला श्लोक 36। गोविंदेरे आज्ञा दिलो इहा আজি হইতে गोविंदेर आज्ञा दिलो इहा আজি হইতে বাউলিয়া বিশ্বাসে থা না দিবে আসিতে। बाउलिया विश्वासे था नादिबे आसीते। तो चैतन्य महाप्रभु गोविंदो के, अभी गोविंदो के बारे में क्या क्या हम लोग जानते हैं? बोलिए इंद्राणी माता। মহাপ্রভু প্রধান সেবক জগন্নাথ পুরীতে উনি সেবা করতেন গোবিন্দ মহাপ্রভুকে। महाप्रभु के, अच्छा महाप्रभु सर्वेंट राजीव लोचन प्रभु ईश्वरपुरी के शिष्य थे। ईश्वरपुरी का शिष्य थे। पंकज मित्र राजेश प्रभु यही बोलने वाला था। इससे और भी लीला आता है, और क्या आता है बताइए। और इन्होंने एक बार वो मतलब उनको लांग के जाने का एक लीला किया था। हाँ। कि वो जब महाप्रभु जब सो गए थे तो उनका चरण दबाने के लिए उनको लांग के चले गए, लेकिन उनका भोजन का समय हो गया था, लेकिन चूंकि महाप्रभु सो गए थे, लेकिन अपना जो इच्छा पूर्ति के लिए उनको वापस लांग के नहीं आया। यस, वेरी गुड। तो ये सब तुरंत पिक्चर आ जाना चाहिए। ये ईश्वरपुरी ने इनको आदेश दिया था कि मेरे बाद तुम जाकर महाप्रभु को सेवा करना। इसको और एक भी था, 2 जन को दिया था, दो अपने शिष्य को दिया था। ठीक है, तुरंत वो सब पिक्चर में आ जाना चाहिए गोविंद के बारे में। तो यहाँ क्या हो रहा है, महाप्रभु भी पहले उनको अपना मतलब सेवा के लिए नहीं ये नियुक्त करना चाहते थे, लेकिन उन्होंने बोला कि जब उनके गुरुदेव ने आज्ञा दिया हुआ है तब फिर वो उनको एक्सेप्ट किया, उनसे सेवा एक्सेप्ट किया, क्योंकि दोनों गुरु भाई है एक दूसरे का। हाँ बंकिम प्रभु। হরে কৃষ্ণ। ও এই যে এক গোবিন্দ দাস ছিল না, যে মহাপ্রভুর মুখ শুদ্ধি দেওয়ার জন্য চেয়েছিল, উনি প্রথম দিন অনেক দেরি করে আনলেন, তো দ্বিতীয় দিন সঙ্গে সঙ্গে দিলেন। উনি বললেন যে আমি কাল থেকে রেখেছিলাম, সঙ্গে সঙ্গে এখানে তাড়িয়ে দিল, ফিরে এলো নবদ্বীপে। ওই কি গোবিন্দ দাস না আলাদা গোবিন্দ দাস? হরে কৃষ্ণ প্রভু। ওই লীলাটা আমার জানা নেই। ওকে, উনাকে ব্যাক করে দিয়েছিলেন, নিয়ে যাননি। উনাকে বলে তুমি সঞ্চয় আছো, সংসারী আছো, তুমি ঘুরে চলে যাও, তোমার সঞ্চয় মনোবৃত্তি আছে এখনো। হরে কৃষ্ণ প্রভু। তো এখানে মহাপ্রভু আদেশ দে রহে গোবিন্দকে যে আজ থেকে বাউলিয়া কমলাকান্ত বিশ্বাসকে এখানে আসতে দেবে না। ডোন্ট অ্যালাউ হিম টু কাম হিয়ার। বাউলিয়া বা বাউল হচ্ছে 13টি অপসম্প্রদায়ের মধ্যে একটি। हम लोग आगे भी डिस्कस किया ना, आउल, बाउल, लहरा, लेरी, शोकी, बिंदो, कर्ता, भागी, 8 हो गया ना, 9 हो गया। आउल, बाउल, लहरा, लोरी, शोकी, बिंदो, कर्ता, भागी, 8 हो गया। और भी कुछ है, टोटल 13 है। ये अपसंप्रदाय। तो उनमें से आउल बाउल दो नंबर ही तो बाउल आ रहा है ना। বাউল বা বাউল হচ্ছে 13টি অপসম্প্রদায়ের মধ্যে একটি, যারা নিজেদেরকে শ্রী চৈতন্য মহাপ্রভুর অনুগামী বলে প্রচার করতে চেষ্টা করে। শ্রী চৈতন্য মহাপ্রভু তার ভৃত্য গোবিন্দকে নির্দেশ দিয়েছিলেন যে কমলাকান্ত বিশ্বাসকে তার কাছে আসতে না দিতে, কেননা সে বাউলিয়া হয়ে গেছে। এর থেকে বোঝা যায় যে যদিও বাউল সম্প্রদায়, আউল সম্প্রদায়, সহজিয়া সম্প্রদায়, স্মার্ত জাতি গোসাই, অতিবাড়ি, চূড়াধারী ও গৌরাঙ্গ নাগরীরা শ্রী চৈতন্য মহাপ্রভুর অনুগামী বলে দাবি করে, কিন্তু শ্রীমান মহাপ্রভু তাদের বর্জন করেছেন। एकदम पूरा श्लोक में लिखा है बाउलिया, तो इसका मतलब वर्जन किया। ठीक है ना, कोई बोल नहीं सकता, एकदम पूरा चैतन्य चरितामृत का श्लोक है, एविडेंस है। अगला श्लोक, दंड शुनि विश्वास हইল परम दुखित। दंड शुनि विश्वास हইল परम दुखित। শুনিয়া প্রভুর দণ্ড আচার্য হর্ষিত। শুনিয়া প্রভুর দণ্ড আচার্য হর্ষিত। কমলাকান্ত বিশ্বাস যখন শ্রী চৈতন্য মহাপ্রভুর দেওয়া এই দণ্ডের কথা শুনলো, তখন সে অত্যন্ত দুঃখিত হয়েছিল, কিন্তু অদ্বৈত আচার্য প্রভু তা শুনে অত্যন্ত আনন্দিত হয়েছিল। ভাগবত গীতায় 9ম অধ্যায়ের 29 শ্লোকে বলা হয়েছে, ভগবান বলেছেন, সমহং সর্বভূতেষু নামে দেশস্তি না প্রিয়। আমি সকলের প্রতি সমদৃষ্টি সম্পন্ন, আমি কারো বিদ্বেষ ভাবাপন্ন অথবা কারোর প্রতি প্রীতিপরায়ণ নই। যেহেতু পরমেশ্বর ভগবান সকলের প্রতি সমভাবাপন্ন, তাই কেউ তার শত্রু নয়
অথবা কেউ তার মিত্র নয়। যেহেতু সকলেই হচ্ছে পরমেশ্বর ভগবানের অংশ বা পুত্র, তাই ভগবান কখনো কাউকে শত্রু অথবা মিত্র বলে ভাবেন না। मैंने आप लोग को बोला था ना एक बार कि हमको एक एग्जाम्पल दिया, कितना लोग ने श्राप दिया, श्रीमती राधा रानी भी श्राप दिया, सीता मैया भी श्राप दिया, कितना भगवान के भक्त लोग श्राप दिया। हमको एक ठो उदाहरण दिखाए जहां भगवान ने श्राप दिया किसी को, एक ठो सिर्फ एक ठो। इतना तो शास्त्र अध्ययन किया हम लोग या आप लोग, हाँ एक ठो उदाहरण नहीं, कहीं भी नहीं मिलेगा, भगवान किसी को दे नहीं सकता। তাই শ্রী চৈতন্য মহাপ্রভু যখন কমলাকান্ত বিশ্বাসকে তার কাছে আসার জন্য অনুমতি না দিয়ে দণ্ড দিয়েছিলেন, তখন যদিও তা ছিল অত্যন্ত কঠোর দণ্ড, তবুও শ্রী অদ্বৈত প্রভু এই দণ্ডের গূঢ় তাৎপর্য হৃদয়ঙ্গম করে অত্যন্ত আনন্দিত হয়েছিলেন, কেননা তিনি বুঝতে পেরেছিলেন যে শ্রী চৈতন্য মহাপ্রভু প্রকৃতপক্ষে কমলাকান্ত বিশ্বাসকে কৃপা করেছেন। অতএব তিনি মোটেই দুঃখিত হননি। ভক্তের কর্তব্য শব্দদায়ী তার প্রভু পরমেশ্বর ভগবানের আচরণে সন্তুষ্ট থাকা। ভক্তের জীবনেও কখনো দুঃখ দুর্দশা আসতে পারে, আবার কখনো প্রাচুর্যও আসতে পারে, কিন্তু তার কর্তব্য হচ্ছে সুখ ও দুঃখ উভয়কেই পরমেশ্বর ভগবানের করুণার দান বলে জেনে সর্ব অবস্থাতেই পরমেশ্বর ভগবানের সেবায় আনন্দ চিত্তে যুক্ত থাকা। বিশ্বাসের কহে তুমি বড় ভাগ্যবান, বিশ্বাসের কহে তুমি বড় ভাগ্যবান, তোমারে করিল দণ্ড প্রভু ভাগ্যবান। তোমাকে করিল দণ্ড প্রভু ভাগ্যবান। ভগবান প্রভু ভগবান কমলাকান্ত দেখে শ্রী অদ্বৈত আচার্য প্রভু তাকে বললেন, তুমি অত্যন্ত ভাগ্যবান, কেননা পরমেশ্বর ভগবান স্বয়ং তোমাকে দণ্ডদান করেছেন। এটি শ্রী অদ্বৈত আচার্য প্রভু যথার্থ বিচার। তিনি স্পষ্টভাবে উপদেশ দিয়েছেন যে পরমেশ্বর ভগবানের ইচ্ছায় যদি কখনো কোনো অসুবিধার সম্মুখীন হতেও হয়, সেই জন্য দুঃখিত হওয়া উচিত নয়। ভক্তের কর্তব্য হচ্ছে পরমেশ্বর ভগবানের দান, তা সুখদায়ক বা দুঃখদায়ক যাই হোক না কেন, তা গ্রহণ করে সর্বদা আনন্দিত থাকা। পূর্বে মহাপ্রভু মোরে করেন অসম্মান, পূর্বে মহাপ্রভু মোরে করেন অসম্মান, দুঃখ পাই মনে আমি কইলু অনুমান, দুঃখ পাই মনে আমি কইলু অনুমান, মুক্তি শ্রেষ্ঠ করি কইনু বাশিষ্ঠ বাখান, মুক্তি শ্রেষ্ঠ করি কইনু বাশিষ্ঠ ব্যাখ্যান, ক্রুদ্ধ হইয়া প্রভু মোরে কইল অপমান। ক্রুদ্ধ হইয়া প্রভু মোরে কইল অপমান। अद्वैताचार्य कमलाकांत को बोल रहे हैं कि पूर्वे श्री चैतन्य महाप्रभु का আমাকে তার গুরুজন বলে মনে করে সর্বদা সম্মান করতেন, কিন্তু আমি তা ভালো লাগতো না আমার। आई डोंट लाइक इट। क्या महाप्रभु भगवान हमको प्रणाम कर रहे हैं, महाप्रभु ठीक है, मैं हो सकता है उम्र में बड़ा हूँ महाप्रभु से, अद्वैताचार्य बोल रहे हैं, लेकिन ये क्या भगवान हमको प्रणाम कर रहे हैं, हमको इतना सम्मान दे रहे हैं, आई डिडंट लाइक इट। तो अद्वैताचार्य ने जबरदस्त মানে जानबूझ के क्या किया, তাই অন্তরে দুঃখিত হয়ে আমি একটি পরিকল্পনা করেছিলাম, मैं प्लान किया था। তাই আমি যোগ বাশিষ্ঠের ব্যাখ্যা করেছিলাম। যোগ বাশিষ্ঠ ये कौन है आगे आएगा तात्पर्य में, যাতে প্রতিপন্ন করা হয়েছে যে মুক্তি হচ্ছে জীবনের চরম লক্ষ্য। মুক্তি মানে ব্রহ্মজ্যোতি में বিলীন হয়ে जाना, মায়াবাদী মুক্তি। সেই জন্য মহাপ্রভু আমার প্রতি অত্যন্ত ক্রুদ্ধ হয়ে আমাকে অপমান করেছিলেন। একদম হরি সভা में মহাপ্রভু ঠ্যাঙ্গাতে বলা উচিত না, প্রতারণা করেছিল, মানে मारा था। हाँ परमेश वो उनको मतलब मारी गए थे, और वो तब सीता देवी आकर के उनको बोले कि बूढ़ा मर जाएगा, मत मारिए। তাৎপর্য, যোগ বাশিষ্ঠ নামক একটি গ্রন্থ রয়েছে যা মায়াবাদীরা খুব পছন্দ করে, কেননা তা পরমেশ্বর ভগবানের সম্বন্ধে নানা রকম নির্বিশেষ ভ্রান্ত ধারণায় পূর্ণ। সেই গ্রন্থ বিষ্ণু ভক্তির বিরোধী। প্রকৃতপক্ষে এই ধরনের গ্রন্থ বৈষ্ণবদের কখনো পাঠ করা উচিত নয়, কিন্তু অদ্বৈত আচার্য প্রভু শ্রী চৈতন্য মহাপ্রভুর দ্বারা তিরস্কৃত হওয়ার বাসনায় যোগ বাশিষ্ঠ গ্রন্থের নির্বিশেষ মতগুলি সমর্থন করতে শুরু করেছিলেন। তার ফলে শ্রী চৈতন্য মহাপ্রভু তার প্রতি অত্যন্ত ক্রুদ্ধ হন এবং তার প্রতি অশ্রদ্ধা সূচক আচরণ করেন। অশ্রদ্ধা না, मेरे इतना एल्डर आदमी को मारा। तो महाप्रभु जानते थे मैंने लीला है, लेकिन इससे हम लोग को क्या शिक्षा मिलता है कि मायावाद फिलोसफी को हम लोग को कभी सपोर्ट नहीं करना चाहिए, पढ़ना नहीं चाहिए, हम लोग से दूर रहना चाहिए।
अगला श्लोक 41। हरे कृष्णा प्रभु जी, कमलाकांत मिशन ने क्या किया था जिसके लिए उसे दंड? उन्होंने बोला कि महाप्रभु अद्वैताचार्य प्रभु चिट्ठी लिखा महाराज प्रताप रुद्र को कि अद्वैताचार्य साक्षात भगवान है, अद्वैताचार्य है तो भगवान, सच्ची बात है। और उन्होंने 300 रुपया कर्जा लिया है और वो 300 रुपया मैं चुका दूंगा। तो ये परस्पर विरोधी है ना, भगवान कैसे कर्जा ले सकता है, भगवान कैसे कर्जा लिया और कर्जा दे नहीं सकता है। तो इसीलिए महाप्रभु क्रुद्ध हो गया। ठीक है, अगला श्लोक 41। दंड पाइया होइलो मोर परम आनंद, दंड पाइया हইল মোর পরম আনন্দ, যে দণ্ড পাইল ভাগ্যবান শ্রী মুকুন্দ, যে দণ্ড পাইল ভাগ্যবান শ্রী মুকুন্দ। শ্রী চৈতন্য মহাপ্রভুর কাছ থেকে শ্রী মুকুন্দ অনেক সৌভাগ্যের ফলে যে দণ্ড পেয়েছিলেন, সেই दंड लाभ করে আমি परम आनंदित হয়েছিলাম। अभी मुकुंद को भी महाप्रभु ने एक बार तिरस्कार किया था ना, आया था ना वो महाप्रकाश लीला में, सबको कृपा किया, मुकुंद को कृपा नहीं किया। सब भक्त लोग बोले अरे प्रभु आपने हम लोग सबको किया कृपा, मुकुंद को कृपा नहीं किया। बोलो नहीं नहीं नहीं, महाप्रभु ने कुछ टाइम यस किया था, वो छाड़ा ना क्या ऐसे कुछ बोला, वो नाना घाटे जल खाए ऐसे कुछ बोला था महाप्रभु ने। खड़ কিছু बोला था, खड़ खड़कोटी आना क्या कुछ बोला था ना। हाँ बोलिए। हरीश बोली, यहाँ पे प्रसन्न हुआ कौन कौन बोल रहा, अद्वैताचार्य बोल रहे या वो कमलाकांत? नहीं अद्वैताचार्य बोल रहे हैं अपना घटना के बारे में। जब महाप्रभु ने उनको तिरस्कार किया था तो उनको अच्छा लगा तिरस्कार कि फाइनली महाप्रभु उनको तिरस्कार कर रहे हैं। जब बाद में मुकुंद को कृपा करते हैं महाप्रभु, एक्चुअली वो भी लीला आप लोगों को मालूम है, इसलिए मैं दिखा नहीं रहा। राजीव प्रभु तो महाप्रभु जोग वशिष्ठ का ही शायद बोल रहे थे, जो ग्रंथ अद्वैताचार्य ने पाठ किया था जिसे महाप्रभु बोधित हुए थे। इस डायलॉग में शायद आया था अभी कि योग वशिष्ठ को फॉलो कर रहे कभी। तो आप लोग में से कौन कौन ये बुक खरीदना चाहते हैं, योग वशिष्ठ? हाँ वेरी गुड, किसी को खरीदना नहीं है, पढ़ना नहीं है। आपके पास है प्रभु? हरे कृष्ण। प्रभु इतना पनिशमेंट उनको मिल चुका है तो सुनने, केवल सुनने मात्र से कितना पाप लग जाएगा। तो योग वशिष्ठ पढ़ना खरीदने से भी। ओके, कहाँ थे हम लोग? तो महाप्रभु को सॉरी अद्वैताचार्य कमलकांत को बोले तुम बहुत भाग्यवान हो, मेरे को भी आगे ऐसे करके महाप्रभु ने तिरस्कार किया। गुरु से तिरस्कार करना तो सौभाग्य है, इसमें प्रॉब्लम क्या है? ऐसे हमको याद आ रहा है और भी कोई बोला था हिरण्मय गौरांग प्रभु, ये जगदानंद ने किसको महाप्रभु तिरस्कार किया था और फिर रूप गोस्वामी ने क्यों बोला था कि आप तो बहुत भाग्यवान, आपके कम से कम तिरस्कार करता है। स्वरूप दामोदर बोला था, मेरे को तो कभी कुछ बोला ही नहीं अभी तक, ऐसे कुछ है ना? किसका बारे में बोले प्रभु? स्वरूप दामोदर ने किसको एक बार महाप्रभु तिरस्कार किया था। तो फिर उन्होंने बोला तुम आपको बहुत भाग्यवान हो, आपको कम से कम तिरस्कार करते हैं महाप्रभु, हमको तो कभी तिरस्कार ही नहीं किया, ऐसा कुछ था लिया, याद नहीं आ रहा। वो बोला था ना तुम वृंदावन छोड़ के चले जाओ, हाँ तुम्हारा इतना अपराध हो रहा है, सनातन गोस्वामी को बोला था जैसे कुछ हुआ था, तुम वृंदावन छोड़ के चले जाओ, हाँ तुमको पुरी से चला जाना चाहिए महाप्रभु, क्योंकि तुमको सनातन गोस्वामी की को कोई बोले थे, कुछ सजेशन दिए थे। सुनने में आया कि सनातन गोस्वामी को जगदानंद पंडित बोला कि तुम चले जाओ पुरी से, बहुत गुस्सा हो गया। तो जगदानंद पंडित को ना किनको, दामोदर पंडित को बहुत डांटा तो सनातन गोस्वामी बोले तुम बहुत भाग्यवान हो, कम से कम तुमको डांटता है, मेरे को तो आज तक कभी डांटा ही नहीं, ऐसे कुछ हुआ था लीला। एनीवेज याद नहीं आ रहा है, तो ठीक है जो भी हो। तो यहाँ भी वैसे ही कुछ, हाँ कि अद्वैताचार्य बोल रहे कि मेरे को भी एक बार ऐसे मैंने किया, वो तो जानबूझ के किया था अद्वैताचार्य, थोड़ी गलती किया था, जानबूझ के महाप्रभु से डांट खाने के लिए किया था। तात्पर्य শ্রী মুকুন্দ ছিলেন শ্রী চৈতন্য মহাপ্রভুর ঘনিষ্ঠ বন্ধু ও পার্ষদ। তিনি এমন অনেক জায়গায় যেতেন যেখানকার মানুষেরা ছিল বৈষ্ণব বিরোধী।
अभी कोई बोलेगा प्रभु जाना चाहिए ना, देखिए हमारा फैमिली ऑब्लिगेशन है, सोसाइटी में रहने के लिए मुझे जाना चाहिए ना। कल भी ऐसे एक भक्त लोग को बात हो रहा था, तो क्या करे बोले, एक्चुअली लोगों का मन में तीव्र इच्छा है और भक्त लोग दूसरे का ब्लेम करता है कि हमको सोसाइटी में रहना, फैमिली रहना, तो हमको जाना उसी लिए, लेकिन हमको कोई जाने का इच्छा नहीं है। प्रॉमिस, गॉड प्रॉमिस, हमको जाने का एकदम मन में इच्छा नहीं है। लेकिन एक्चुअली तीव्र वासना है अंदर में, ये सब जाएंगे सोसाइटी में, सबके साथ मिलेंगे, हंसेंगे, ही या वो होगा, सब अच्छा अच्छा सुंदर सज के जाएंगे सब, ये तीव्र वासना है अंदर में। শ্রী চৈতন্য মহাপ্রভু যখন এই কথা জানতে পারলেন তখন তিনি মুকুন্দকে তার কাছে আসতে নিষেধ করে দণ্ড দিয়েছিলেন। শ্রী চৈতন্য क्या दंड दिया था? महाप्रभु ने मुकुंद को क्या दंड दिया था कि उसको कृपा नहीं किया महाप्रभु ने। महाप्रकाश लीला में सबको कृपा किया, उनको कृपा नहीं किया। फिर बाद में बोला कब उनको कृपा करेगा? बोला जब तक इमली का पेड़ में जितना पत्ता है जब तक सब झड़ जाएगा तब हम कृपा करेंगे। तो कोई भक्त जाकर मुकुंद को बोल गया, महाप्रभु बोला तुमको कृपा करेगा, लेकिन कितना कब करेगा? बोला जब सब ये इमली का पेड़ में जितना पत्ता है तब झड़ जाएगा। तो फिर डांस करने लगा। तो कम से कम महाप्रभु तो बोला है, तो कृपा तो होगा, भगवान जब बोला तो 100% होगा। जैसे फिर महाप्रभु ये सुन के बहुत आनंदित हुआ कि मुकुंद को मेरे प्रति इतना श्रद्धा है। बोला बुलाओ उसको, और बुलाया, और शायद उस समय सब पत्ता झड़ गया वो पेड़ का पत्ता झड़ गया, और तुरंत महाप्रभु ने उनको कृष्ण प्रेम दिया। ऐसे कुछ आता है लीला में, महाप्रकाश जी ने देखा है ना, आगे ये आता है इस लीला में, ये ड्रामा में। ठीक है, श्री चैतन्य महाप्रभु जो चिल्लाए, हाँ बोलिए। तो ये इनके लिए ही बता रहे हैं क्या, जो पत्ता गिरता है मुकुंद के लिए? नहीं नहीं, ये तो प्रभुपाद तात्पर्य में लिख रहा है, अद्वैताचार्य अपने लिए बोल रहा था। और ये भी बोला है एक्चुअली अद्वैताचार्य कि जिस तरह से मुकुंद को भी ऐसे दंड दिया था महाप्रभु, दंड मीन्स कृपा किया था, एक्चुअली मुकुंद को भी उदाहरण दे रहा है, कोट कर रहा है अद्वैताचार्य। तो प्रभु यहाँ पे मित्र एवं संगी भी लिखा हुआ है यहाँ पे मैंने थोड़ा जगह तक बताने से चैतन्य महाप्रभु के अच्छे मित्र एवं संगी थे, मुकुंद के लिए बोला जा रहा है। हाँ, स्टिल उन्होंने कृपा नहीं दी उनको, नहीं दिया, अपने माँ को भी नहीं दिया ना, महाप्रभु अपने माँ को भी नहीं दिया, मुकुंद दूर की बात, सची माता को भी तो कृपा नहीं किया था पहले, मालूम है ना। ओके, आगे पढ़ते हैं, एक चीज से दूसरा चीज से तीसरा चीज चले जाएंगे। ओके, শ্রী চৈতন্য মহাপ্রভু যদিও ছিলেন কুসুমের মতো কোমল, কিন্তু তিনি ছিলেন বজ্রের মতো কঠোর। তাই শ্রী চৈতন্য মহাপ্রভুর কাছে मुकुंद के आस्ते दिते সকলেই ভয় পাচ্ছিলেন। इसलिए मुकुंद छुपा हुआ था ना, अभी आया था ना ड्रामा में, मुकुंद वाज हाइडिंग। তাই অত্যন্ত দুঃখিত হয়ে মুকুন্দ একদিন তার বন্ধুকে জিজ্ঞাসা করেন कि महाप्रकाश लीला नहीं हुआ था कि কোনদিন শ্রী চৈতন্য মহাপ্রভু তাকে তার কাছে আসতে দেবেন না কি? সেই ভক্ত তখন চৈতন্য মহাপ্রভুকে এসে সেই কথা জিজ্ঞাসা করেন। তখন মহাপ্রভু উত্তর দেন, লক্ষ লক্ষ বছর পর মুকুন্দ আমার কাছে আসতে অনুমতি পাবে। সেই সংবাদ পেয়ে যখন মুকুন্দকে দেওয়া হয় তখন তিনি আনন্দে উৎফুল্ল হয়ে নাচতে শুরু করেন। শ্রী চৈতন্য মহাপ্রভু যখন শোনেন যে এইরকম ধৈর্য সহকারে লক্ষ লক্ষ বছর পর তার দর্শন লাভের জন্য মুকুন্দ অপেক্ষা করছেন, তিনি তৎক্ষণাৎ পুনরায় তাকে ফিরে আসতে বলেন। মুকুন্দের এই দণ্ডের কথা শ্রী চৈতন্য ভাগবতের মধ্যখণ্ডের 10ম অধ্যায়ে বর্ণিত হয়েছে। चैतन्य भागवत, चैतन्य भागवत हमारा पढ़ने का बहुत अच्छा था, लेकिन मैं फिर से एक बार मोहम्मद पर तब तक हो जाना चाहिए, ये खत्म होते होते फिर हम लोग चैतन्य भागवत करेंगे। ठीक है, इसके बाद मॉर्निंग टाइम चैतन्य महाप्रभु टाइम 42 नंबर श्लोक। যে দণ্ড পাইল শ্রী শচী ভাগ্যবতী, যে দণ্ড পাইল শ্রী শচী ভাগ্যবতী, সে দণ্ড প্রসাদ অন্য লোক পাবে কতি। সে দণ্ড প্রসাদ অন্য লোক পাবে কতি। যেরকম দণ্ড শচী মাতা পেয়েছিলেন সেই দণ্ড প্রসাদ পাওয়ার সৌভাগ্য কার আছে? শচী মাতাকে भी दंड दिया। শ্রী চৈতন্য ভাগবতের মধ্যখণ্ডের দ্বাবিংশতি অধ্যায় এমনি ভাবে শচী মাতার দণ্ড লাভের কথা বর্ণনা করা হয়েছে। স্ত্রী সুলভ কোমলতা প্রদর্শন করে শচীমাতা অদ্বৈত প্রভুর বিরুদ্ধে অভিযোগ করেছিলেন যে তিনি তার পুত্র সন্ন্যাস গ্রহণ করে অনুপ্রাণিত করেছেন। ये अद्वैत आचार्य ने मेरा बड़ा लड़का विश्वरूप को ब्रेन वॉश किया, जैसे इस्कॉन वाले करते ऐसे कुछ किया। ऐसे उन्होंने कौन बोला था? सची माता ने बोला था। तो महाप्रभु फिर बाद में उनको कृपा दी।
সেই অভিযোগটিকে একটি অপরাধ বলে মনে করে শ্রী চৈতন্য মহাপ্রভু সচী মাতাকে শ্রী অদ্বৈত প্রভুর চরণে প্রণতি নিবেদন করে এই অপরাধ থেকে মুক্ত হতে বলেছিলেন। तो महाप्रभु जब उनको कृपा नहीं कहता तो सची माता बोला था कि व्हाट इज द रेमेडी, क्या करने से आप इसका खंडन होगा। वो जाके पहले अद्वैत आचार्य को प्रभु के पास खंडन प्रणाम करके खंडन पाए भरे खंडन कर। फिर ऐसे कुछ लीला हुआ था शायद, अद्वैत आचार्य प्रभु कुछ डांसिंग कीर्तन कुछ कर रहा था, उस समय सची माता ने उनका चरण पकड़ के क्षमा मांगा। ऐसे कुछ हुआ था ना हिरण्मय ग्रहण प्रभु, सची माता ने बाद में क्षमा प्रार्थना किए थे। चरण वरण पकड़ा था क्या? हाँ, पाव पकड़े थे इसे। हाँ, कुछ याद आ रहा है, ऐसे कुछ हुआ था। तब महाप्रभु ने सची माता को कृपा किया। ठीक है, सुमना गौरंगी माता जी। कृष्णा प्रभु जी, सादर प्रणाम। प्रभु, क्या सची माता को पता था कि उन्होंने अद्वैत महाप्रभु के चरणों में अपराध किया है? पता तो था, जो करता है उसको तो पता होता ही। नहीं, अब वहां पे तो वैसा सिचुएशन था तो उन्होंने वैसा के बारे में बोल दिया। তো যে সচিমাতা তো মহাপ্রভুকে বলেও ছিলেন, মহাপ্রভু সচিমাতাকে বলেছিলেন লাস্টে না ক্ষমা চাইতে, এই কারণে। तो महाप्रभु ने बोला ना, लेकिन सची माता को मालूम था क्या? ये मेरा प्रश्न। ये तो सची माता को पूछने से अच्छा होगा। কোথাও কোথাও একটা আলাপ করেন বৈষ্ণব অপরাধ। उनका जीवन में फिर क्या ऐसा हुआ जो सची माता को पता लगा, ये भी प्रश्न है कि सची माता को कैसे मालूम चला कि उन्होंने अद्वैत आचार्य प्रभु के चरणों में अपराध किया। महाप्रभु ने बोला था ना उनको, महाप्रभु डायरेक्ट बोला या किसी भक्त से बोला है? भक्त ने बोला कि आपने सची माता को नहीं किया, उनको कृपा नहीं किया, उनको सबको कर रहे उनको नहीं किया। तो उन्होंने बोला था कि नहीं नहीं नहीं, मेरे माँ ने उनका अद्वैत आचार्य के चरणों में अपराध किया, ऐसे कुछ हुआ। सब आता है चैतन्य भागवत में, सबका डिटेल आता है, स्पेशली महाप्रकाश लीला चैतन्य भागवत में बहुत अच्छा से डिटेल में। ये चैतन्य चरितामृत में नहीं है उतना डिटेल। महाप्रकाश पढ़े थे लेकिन भूल गए प्रभु जी, हम लोग चैतन्य भागवत तो पढ़ रहे हैं लेकिन भूल गए। हाँ, उसमें आता है। नहीं, हम लोग जहाँ मोहन पर आया अभी तक आया नहीं, अभी तक आया नहीं। अच्छा, ओके, यस, ओके, आगे अब की बोलবেন বলুন। হরে কৃষ্ণ, দণ্ড প্রণাম। সচী মাতার বৈষ্ণব অপরাধ ছিল যে বিশ্বরূপ যে চলে গেছিল তার আগে যে সন্ন্যাসী হয়েছিল তার প্রতি বিরূপ মন্তব্য করেছিলেন, এইটাই ছিল তার বৈষ্ণব অপরাধ। হরে কৃষ্ণ প্রভু, অন্য কিছু না। হরে কৃষ্ণ, অন্য কিছু বলা হয়েছে কি? ओके, হরে কৃষ্ণ। हरे कृष्ण। अगला श्लोक 43। এত কহি টাইম है आचार्य तारे করিয়া আশ্বাস। এত কহি আচার্য তারে করিয়া আশ্বাস। সরি এক সেকেন্ড। সেই অভিযোগটিকে একটি অপরাধ বলে মনে করে শ্রী চৈতন্য মহাপ্রভু সচী মাতাকে শ্রী অদ্বৈত প্রভুর चरणे प्रणति निवेदन करे ये अपराध থেকে मुक्त। हाउ टू खंडन दिस अपराध? अद्वैत आचार्य के चरणों में पड़ के क्षमा मांगना पड़ेगा, फिर ये अपराध जाएगा। ओके, ये था रेमेडी। এত কহি আচার্য কর্তারে করিয়া আশ্বাস। এত কহি আচার্য তারে করিয়া আশ্বাস। আনন্দিত হইয়া আইলো মহাপ্রভুর পাশ। আনন্দিত হইয়া আইলো মহাপ্রভুর পাশ। প্রভুকে কহেন তোমার না বুঝিয়ে লীলা। প্রভুকে কহেন তোমার না বুঝিয়ে লীলা। আমা হইতে প্রসাদ পাত্র করিলা কমলা। আমা হইতে প্রসাদ পাত্র করিলা কমলা। আমারে হো কভু না, আমারে হো কভু যেই না হয় প্রসাদ। আমারে হো কভু যেই না হয় প্রসাদ। তোমার চরণে আমি কি কইনু অপরাধ। তোমার চরণে আমি কি কইনু অপরাধ। तो इस तरह से अद्वैत आचार्य ने महाप्रभु क्या नाम था कमलाकांत को समझाया। 3 उदाहरण दिया, अपना उदाहरण दिया, मुकुंद का उदाहरण दिया, सची माता का उदाहरण दिया। 3 दिया ना उदाहरण देकर कमलाकांत को समझ में आया कि उनका गलती क्या है, ऐसा लिखना नहीं चाहिए था चिट्ठी में। तो सब कुछ समझ में आया। ठीक है, এইভাবে কমলাকান্ত বিশ্বাসকে সান্ত্বনা দিয়ে শ্রী অদ্বৈত আচার্য প্রভু শ্রী চৈতন্য মহাপ্রভু সঙ্গে সাক্ষাৎ করতে গেলেন। শ্রী অদ্বৈত আচার্য প্রভু শ্রী চৈতন্য মহাপ্রভুকে বললেন, প্রভু আমি তোমার অপ্রাকৃত লীলা বুঝতে পারি না, হালাকি তুমি ভগবান, তুমি কমলাকান্তকে আমার থেকেও বেশি কৃপা করেছো। बोला ना कमलाकांत को गुस्से में क्या बोला महाप्रभु, वो बाउल को मेरे सामने मत आना लाना, ऐसे कुछ बोला ना महाप्रभु। তুমি কমলাকান্তকে যে কৃপা দেখিয়েছো আমাকে তুমি তা কখনোই দেখাওনি। আমি তোমার শ্রীচরণে কি অপরাধ করেছি প্রভু
যে জন্য তুমি এইভাবে আমাকে কৃপা করলে না। তাৎপর্য, শ্রী চৈতন্য অদ্বৈত আচার্য প্রভুকে মহাপ্রভু পূর্বে যে দণ্ড দিয়েছিলেন তার পরিপ্রেক্ষিতে এই কথাটি বলা হয়েছে। অদ্বৈত আচার্য প্রভু যখন যোগ বশিষ্ঠ করছিলেন তখন শ্রী চৈতন্য মহাপ্রভু তাকে প্রহার করেন, কিন্তু তিনি কখনো তাকে তার কাছে আসতে নিষেধ করেননি। बोले सिर्फ मारा था, मना नहीं किया था कहने, तो इनको तो आपने मना किया आने में, वाह कितना बड़ा मेडिसिन, कितना अच्छा है, ये मेडिसिन तो मेरे को नहीं मिला ये कंप्लेन कर रहा है द्वैताचार्य। কিন্তু কমলাকান্তকে দণ্ড দিয়ে শ্রী চৈতন্য মহাপ্রভুকে তাকে বলেছিলেন যে কখনো যেন তিনি তার কাছে না আসেন। তাই শ্রী অদ্বৈত আচার্য প্রভু শ্রী চৈতন্য মহাপ্রভুকে বলেছিলেন যে তিনি কমলাকান্ত বিশ্বাসকে তার থেকে বেশি কৃপা করেছেন, কেননা তিনি কমলাকান্তকে তার কাছে আসতে নিষেধ করেছেন, যদিও অদ্বৈত আচার্য প্রভু বেলায় তিনি তা বলেননি। তাই শ্রী চৈতন্য মহাপ্রভু কমলাকান্ত বিশ্বাসকে অদ্বৈত আচার্যের থেকেও বেশি কৃপা করেছেন বলে মনে হয়। ठीक है, समझ में आया? आपने उनको ज्यादा मेडिसिन दिया, मेरे को कम मेडिसिन दिया, मेरे को ये मेडिसिन नहीं दिया, आपने सिर्फ मेरे को बोला पिटा, आपने मेरे को ये बात नहीं बोला, तो ये कंप्लेन कर रहे हैं। सबको समझ में आ रहा है? अशोक प्रभु समझ में आया? यस प्रभु जी। हाँ। कालिंदी सुविलासिनी माता जी, did you understand? Yes, समझ आ गया। अच्छा, अगला श्लोक 46। এত শুনি মহাপ্রভু হাসিতে লাগিলা, এত শুনি মহাপ্রভু হাসিতে লাগিলা, বলাইয়া কমলাকান্তে প্রসন্ন হইলা, বলাইয়া কমলাকান্তে প্রসন্ন হইলা। আচার্য কহে ইহাকে কেন দিলে দর্শন, আচার্য কয় ইহাকে কেন দিলে দর্শন, দুই প্রকারেতে করে মোরে বিড়ম্বন, দুই প্রকারেতে করে মোরে বিড়ম্বন। শুনিয়া প্রভুর মন প্রসন্ন হইল, শুনিয়া প্রভুর মন প্রসন্ন হইল, দুহার অন্তর কথা দুহে সে জানিল, দুহার অন্তর কথা দুহে সে জানিল। প্রভু কহে বাউলিয়া উইছে কাহে কর, প্রভু কহে বাউলিয়া ইচ্ছে কাহে কর, আচার্যের লজ্জা ধর্ম হানি সে আচার, আচার্যের লজ্জা ধর্ম হানি সে আচর। সে কথা শুনে শ্রী চৈতন্য মহাপ্রভু প্রসন্ন হয়ে হাসতে লাগলেন এবং তৎক্ষণাৎ कमलाकांत विश्वास की नहीं हंसते बोले। देखिए महाप्रभु कितना बाहर से कितना कठोर, फिर 1 मिनट में महाप्रभु ने टिकट लिया उसको। देखिए अभी बोला था कुछ देर आगे, वो बाउल को मेरा सामने मत लाना, कभी अलाउ मत करना, अभी वही महाप्रभु बोल रहे ठीक है ले आओ ये होता है भगवान का लीला, भगवान भक्तवत्सल का लीला। यस बोलুন। হরে কৃষ্ণ বাবু, ও এখানে বলছে দুভাবে প্রতারণা করেছে। হ্যাঁ, তার মানে অদ্বৈত আচার্যকে দুভাবে প্রতারণা করেছে। একভাবে এখনো আসেনি, দাঁড়ান ওই শ্লোকে আসেনি। तो महाप्रभु हंसते हंसते बोले ठीक है उनको ले आओ, कमलाकांत को ले आओ, ठीक है ऐसे कर। অদ্বৈত আচার্য প্রভু যখন শ্রী চৈতন্য মহাপ্রভুকে বললেন তুমি কেন এই মানুষটিকে ডেকে তোমার দর্শন দান করলে, সে আমাকে দুইভাবে প্রতারণা করেছে। দুইভাবে কিভাবে? দুইভাবে বলছি। अद्वैत आचार्य भी कंप्लेन की, क्यों तुम अभी तुम मना किया कि उनको वो बाउल को मत लाओ, अभी तुम बोल रहे उसको ले आओ, तुम क्यों उनको इतना कृपा किया? वो हमको 2 तरह से चीटिंग किया। कैसे? एक तो बोला कि मैं भगवान हूं, चीटिंग हुआ ना, अद्वैत आचार्य भगवान होते चाहे ना, और दूसरा क्या बोला, मैं टाका लिया वो 300 रुपया ऐसे, तो 2 डबल चीटिंग किया और तुम उसको अभी कृपा कर रहे हो महाप्रभु, ये ठीक नहीं किया। ठीक है, बुझा गেল? সেই কথা শুনে শ্রী চৈতন্য মহাপ্রভু অত্যন্ত প্রসন্ন হলেন। তারা দুইজনে পরস্পরের অন্তরে ভাব বুঝলেন। দুজনে মানে महाप्रभु अद्वैत आचार्य को समझा, अद्वैत आचार्य ने महाप्रभु को समझा, दोनों ही भगवान है, दोनों अंतर्यामी है, दोनों एक दूसरे के अंतर को समझा। तो प्रभु ये गलत बोला था क्या 300 रुपए के बारे में? हाँ, परस्पर विरोध हो गया ना, भगवान के बारे में भगवान ने रोन लिया, मैं उनको चुकाऊंगा, मैं उनका दिन चुकाऊंगा, तो ये अच्छा नहीं लगा। ओके, श्री चैतन्य महाप्रभु कमलाकांतকে বললেন তুমি একটি তত্ত্বজ্ঞান রহিত বাউলিয়া, তুমি কেন এভাবে আচরণ করো, তুমি কেন অদ্বৈত আচার্যের গোপন ব্যবহার হস্তক্ষেপ করে তার ধর্ম আচরণে বিঘ্ন সৃষ্টি করো, ऐसे का थोड़ा डांट दिया। ठीक है, तात्पर्य अज्ञातवशत कमलाकांत विश्वास, देखिए अज्ञातवशत वो भी जानबूझ के अद्वैत आचार्य को छोटा नहीं करना चाहते, वो तो अच्छा करना चाहते थे, वो तो बोला कि हम ही उनका ऋण चुका देंगे, तो उनका इंटेंशन भी कुछ खराब नहीं था।
অজ্ঞাতবশত কমলাকান্ত বিশ্বাস উড়িষ্যার রাজা মহারাজ প্রতাপরুদ্রের কাছে অদ্বৈত আচার্যের প্রভুর ঋণ শোধ করার জন্য 300 টাকা চেয়েছিলেন। ও চেয়েছিলেন, अच्छा इसका मतलब अद्वैत आचार्य ने किसी दूसरे से लोन लिया था। प्रतापरुद्र महाराज को बोला कि भाई ये भगवान है, प्लीज 300 रुपया दीजिए, इनका लोन चुकाना है। समझ में आ रहा है सबको? ये हुआ था, ये मेन घटना। অথচ সেই সঙ্গে তিনি অদ্বৈত আচার্যকে পরমেশ্বর ভগবানের অবতার বলে প্রতিপন্ন করেছেন। এইটি পরস্পর বিরোধী। ये अच्छा नहीं लगा महाप्रभु। ऐसे ही बोलता कि अद्वैत आचार्य ने लोन किया 300 रुपया, प्लीज थोड़ा दीजिए 300 रुपया, उनको चुकाना है। क्यों बोला भाई तुम भगवान ऐसे उनके बारे में? ভগবানের অবতার এই জগতে কারোর কাছে ঋণী হতে পারেন না। এই ধরনের ভ্রান্ত মতে শ্রী চৈতন্য মহাপ্রভু কখনো সন্তুষ্ট হন না। একে বলা হয় রসাভাস। নারায়ণকে দরিদ্র বলে প্রচার করার মতো এটিও একটি ভ্রান্ত ধারণা। ঠিক আছে বঙ্কিম প্রভু? এখানে রহিল গ্রন্থ অমৃত লহরী, এখানে ভরিয়া সবে বল হরি হরি। জয় জয় জয়।